ए बाबा, मैं अरदास करूं, जियां जियां कारज सारबो करी ने चौधरी बाबू सही है, हाथ के मांई राख। यार, ये पेट मां कर काट दी ने पछे कोई इलाज कोई है। अब के हरजी जी महाराज सावण के मायने किण प्रकार आपरे वीणा तंदूरा लेकर के बाबा रामसा पीर ने याद करे और क्या ना आपणे बैठोड़ी राम सभा सुणे कांई अमर बातां बण जावे। अरे सावणी मास सती यूं बरसे हे जी। अरे आठों पहर उगाद करे वो, सावण मास सती यूं बरसे हे जी, हे जी। आए। अरे सावण मास सती यूं बरसे हे जी। आठों पहर उगाद करे वो। अड़ी गाड़ी रे मांई सांड दड़ूके हे जी। अरे ओ धामण बाबा नैन तरे वो। अब हमारी अरज सुणो रे इंदर राजा वो, हे जी। बोलो बोलो ना भगवान को लियो और कह बैठोड़ी सभा जुगो जुगी जियो। वाह वाह। वाह वाह सा बैठोड़ी राम सभा ने। तो सावण के महीने में हरजी जी महाराज आपरे ले वीणा तंदूरा और बाबा रामसा पीर ने याद करे, हे बाबा, सावण मास सती लो बरसे, आठों पौर ओगाज करे, अड़ी गली रे मांय के सांड दड़ूके, के हरियो धामण के धेनी सरे। अब मारी अरज सुणो इंद्र राजा के थां बरस्यां मारो काज ही सरे। हे बाबा, चौधरी बाबा के 15-20 एक आंगळ बरसात हुई जा जणा जम्मो लगा लेवां। हे बाबा, मैं थारे दूर मारी दौड़ है जकी आपरे दूर ही है, आप आगे है कोनी। अर आप ओ कारज जको सारो। जण के सावण के मायने के 15-20 आंगळ वरू बरसात करी। 15-20 आंगळ बरसात हुई है, चौधरी बाबो ले जई हाथ में री गया खेत रे मां। खेत में गया जणा थां ठा टेमो टेम बरसात हुवे जणा बस जमाना री कमी कांई रेवे। टेमो टेम बरसात हुई जणा ए तो देखो अठीने मोठ, ए गुवार, अठीने बाजरी, बाजरी के मैं आगे, मोठ के मैं आगे, गुवार के मैं आगे। यां करता करता देखो खेत भरियो है डबाडब, केवूं धान। डबाडब खेत भरियो है, लेकिन टेमो टेम बरसात हुवे नी जणा धान भी तो खेत भरियो रहे, कचरे हूं भरियो ही रहे। खेत में गया चौधरी बाबा राणा, धान देखे यां तकड़ो धान जचीड़ो, जबर जमानो जचीड़ो, जमानो जबर जचीड़ो, धान ही जबर के अने कचरो ही जबर। चौधरी बाबा मन में विचार ना करी, अपणे जम्मे री बात ही जम्मो लगवाणो। लेकिन अबार जम्माणे काम में लाग जां जणा थां ठा अने बने नूंता पांता देता देता यां कर 5-10 दिन खोटी हुई जाई। अर 5-10 दिन आगे मां ई धान ऊंचो जातो रही कचरो, अर बस निंदाण टांचो तो दोरो। अरे जे वे तो आपां यां करां, पहली ओ निंदाण टांचो कर लिया, अर जम्मे में कांई लेट हुवे, आपणे 15 दिन पछे ही लगवा लां। इण प्रकार की विचारणा करके चौधरी बाबू है जको के खेत रे मांय के निंदाण टांचो जको के चालू कर देवे। निंदाण टांचो करता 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 थां ठा महीनो तो व्यतीत हुई गयो। बट मैं कोनी हो करने तो। अबे आ कथा तो आपने आगे सुणा देवां। म्हारे भाई साहब है बड़ा।